रोमियो गंवई गांव के, जैसे कि नाम है वैसे ही फिल्म बनत है। गांव के कहानी है, गांव के मिट्टी के मिठास है ओमा। मोर साथ में मनीष साहू है, एमा रोल करत है, एक हीरो है। मोर साथ में मनीष ओझा है, यश ओझा है मोर साथ में, एकर प्रोड्यूसर भी हवे, को-प्रोड्यूसर भी हवे और एमा रोल भी करत है लखन भैया, लखन देवांगन जी एकर प्रोड्यूसर हवे। मोर साथ में विजय टंडन है, पीआरओ है छत्तीसगढ़ी सिनेमा के, और मोर साथ में प्रोडक्शन कंट्रोलर, एक्टर और ना जाने का का महावीर चौहान भैया हवे। बहुत ज़्यादा काम करथे, मेहनत करथे। कैसे रोल है मनीष ये फिल्म में आप मन के? जय जोहार संगवारी हो, मोर नाम मनीष साहू है और मैं धमतरी जिला के रहने वाला हूँ। ये फिल्म दो हीरो के कहानी है, तो मोला ये फिल्म में पुलिस वाला के रोल मिले, सेकंड हीरो के, वो रोल मोला करना है। बहुत अच्छा बात है कि पुलिस वाला मन के हवे तो ओकर थोड़ा हाइट वाइट बढ़ाए बर पड़ही भैया। हाँ, हाँ, वो तो ऐसे लाए बर पड़ही। हाँ, हाँ। एकर पहले आप मन कौन से पिक्चर में काम करे रहा? एकर से पहले मैं, हाँ, अभी सुंदरानी फिल्म प्रोडक्शन से आय रहिस हे I love you to, तेमे निगेटिव रोल रहिस मोला गुंडा के। अच्छा। ओला मैं करे हूँ विलन के। का का कुछ डायलॉग वायलॉग याद है कि I love you to के? वो डायलॉग तो छोटे से रहिस सर। का छोटे डायलॉग है? नमूना दिख जाही ना एक्टिंग के। ओमे अभी फिल्म आया नहीं है सर, नहीं बोलो। मोर साथ में यश आहूजा हवे, यश ओझा हवे। मैं नाम थोड़ा बहुत ज़्यादा 10,000 हो जाथे तो गड़बड़ा जाता हूँ, सॉरी। यश ओझा हवे, ये फिल्म के को-प्रोड्यूसर भी हवे और ये फिल्म में एक्टिंग भी करत है अपन। कैसे आप मन के कीड़ा काट दिस कि एक्टिंग भी करत हो और फिल्म भी बनात हो आप मन? सबसे पहले तो छत्तीसगढ़ के जनता मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये मोर प्रोड्यूसिंग के डेब्यू हरे, ये पिक्चर है रोमियो गंवई के, और एक्टिंग के भी डेब्यू हरे। तो ये मूवी में एक मर्डर मिस्ट्री मूवी हरे, जो पहली की जो छत्तीसगढ़ी मूवी बने हैं, ओमा शायद ही हमन ला देखे ल मिले होही मर्डर मिस्ट्री, पूरा मर्डर मिस्ट्री। तो ये विशेषता है फिल्म के। ओमा मोर एक विलन के किरदार है, चार पांच विलन है एमा, ओमा से एक किरदार मोर है विलन के। तो पिक्चर बहुत अच्छा होने वाला है सर। बहुत अच्छा बात है कि हमन मन के साथ में विजय टंडन भी है, ये फिल्म के प्रचार प्रसार करथे। पीआरओ, का कहिबो ये रोमियो गंवई गांव के आप मन मुहूर्त में रहो, का कहिबो एकर फिल्म के बारे में? फिल्म के प्रचार ल अच्छा से करबो और सब आदमी जगह ओमन देखही, वायरल होही और सब जानही कि रोमियो गांव गंवई के आवत हेवय, तब आदमी मन देखे जाही थिएटर। बस वही जनता और दर्शक मन ला निवेदन करत हन ये फिल्म लेके कि बने के बाद देखिए, अभी तो चालू नहीं होए ऐसे। महावीर भैया कई सारा फिल्म में जुड़िस है, प्रोडक्शन के काम भी करथे, कास्टिंग के भी काम करथे और एक्टिंग भी करथे। का कहिबो महावीर भैया रोमियो गंवई के? सबसे पहली तो मैं फिल्म रोमियो गंवई गांव के ओकर निर्माता निर्देशक मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ, जो मोला अपन फिल्म के हिस्सा बनाइस। और ये एक ऐसे फिल्म बन के आवत हे कि शायद छत्तीसगढ़ में पहली ऐसे कोई फिल्म बनही, जेमा आदमी ला पता नहीं चला कि कहाँ से का हो गए, कतका टाइम मर्डर होइस, कतका टाइम वो आदमी गायब हो गए, वो आदमी ला कैसे पकड़ही, का होही। और सबसे बड़ी बात, ये फिल्म दो पार्ट में बनत हे। ये पहला शेड्यूल लगही, ओकर बाद एक दूसरा एकर फिर आही, रोमियो गंवई गांव के पार्ट 2। बहुत अच्छा, दो सीरियल में बनही पिक्चर, मतलब जी। बाहुबली जैसे बनात हो आप मन। जी। पिक्चर के नाम रोमियो गंवई गांव के है कि रोमियो गंवई के? रोमियो गंवई। गंवई के। मैं यहाँ पहले से ही बोले रहे हूँ। नाम आपके यश ओझा के नाम भले भुला गए रहे हूँ, लेकिन पहले जो पिक्चर के नाम है रोमियो गंवई के। गंवई के। आप मन के लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन के पिक्चर अच्छा बनही। पहले फिल्म है दो पार्ट में बनही, दो सीरियल में बनही, मतलब पार्ट 1 बनत है, एकर बाद में पार्ट 2 बनही। मोर साथ में दिनेश साहू भी है, ओला भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।